ले ला पुदीना ले ला पुदीना। उनकर गाना ही चलल बा 20 मिलियन हो गइल बा। बाकी राव लोग के आशीर्वाद बा। ओमे पवन सिंह जी के बहुत अच्छा रोल एगो अदा कइले बनी। बाकी अगर सुन ले हो तो गानी हल्ला करके खाली बताइए। सुनो खियाइल बानी तोहरा गलिया अरे केने बारू हमर ललिया अरे देखो ना यहरावा के हर मुश्किल भइल बा हलिया बढ़ता बेचैनिए दादा मुश्किल भइल बा जीना। अब तनी पुदीना वाला भी बतिया हो जो। तनी पुदीना क्या बोलियो? हाँ अल्लाह तू बोलो लो ए सहेजन ले लो सहेजन ले लो। लग बेचत पुदीना रहला सहेजन बेचे लगला। ए पुदीना बोलो। अपन अपन भाई सामान बेचे के बा। अरे सहजन के होलसेलर हवा नहीं। तू पुदीना बेचो हम सहेजन बेचो। सावन नहीं तो कटहर के कुआ ले लो कुआ ले लो। एगो और कोड लेना तनी पुदीना। अच्छा तू ही बोल जाएगा पुदीना तनी है वो आई बहनिया। आज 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 हम नाम बेचो। आज हम दोनों जनी निकलनी भैया अंजलि भैया हम दोनों जनी निकलनी ई खड़ा रहे अपना पटना से आ रहा है दानापुर साइड में। हम जब नहीं देखनी हो ब्लैक एंड व्हाइट हम बस हम इहे हमारा गलती रहे कि हम दूसरा जूता पहनले रहे। तत्काल दुकान से जूता खरीद के सब सेम हो गए का। ले ला पुदीना ले ला पुदीना ले ला पुदीना मरिया के पसीना आई बानी तोहरा हलिया केने बारू हमर ललिया आई बानी तोहरा हलिया केने बारू हमर ललिया देखो ना यहरा बहगे मुश्किल भइल बा हलिया बढ़ता बेचैनिए दादा मुश्किल भइल बा जीना। ए गोलू ले ला पुदीना ले ला पुदीना। एक और माइक केकरा लगे बा बोला हो ले ला पुदीना पुदीना ले लो पुदीना ले ला पुदीना ले ला पुदीना।